हमनी सन अपन चैनल पर अभी तक सीख लेनी सन कि म्यूचुअल फंड का होला, शेयर मार्केट का होला, सेंसेक्स, निफ्टी, इंडेक्स एकरा बारे में भी जान लेनी सन। तो अब मन में विचार होता कि हमरों के निवेश के श्री गणेश करे के बा, शेयर मार्केट में इन्वेस्ट करे के बा। लेकिन अब सवाल बा कि शेयर मार्केट में इन्वेस्ट कैसे कइल जाला। ई तो पता बा कि एनएससी और बीएससी जवन स्टॉक मार्केट के दूगो दुकान ह, वहीं पे सारा कंपनी के शेयर मिलेला। लेकिन ई शेयरवा और म्यूचुअल फंडवा खरीदाई कैसे, तो आज के वीडियो में हमनी सन एकरा बारे में जानल जाई। नमस्कार, प्रणाम, रउआ लोग जुड़ चुकल बानी और अपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चलिए आज के टॉपिक पे चलल जाओ। देखिए, शेयर मार्केट में निवेश के श्री गणेश करेला कि 3 गो जरूरी अकाउंट खोले के पड़ेला। अब सेविंग बैंक अकाउंट के बारे में रउआ लोग का सब पता बा, इसे ओकरा बारे में डिस्कस ना कइल जाई। ट्रेडिंग अकाउंट, डीमेट अकाउंट का ह, कहाँ से और कैसे खुलेला, ओकरा बारे में एक एक करके जानल जाई। ट्रेडिंग अकाउंट एगो अकाउंट ह जहाँ पर हमनी सन शेयर के खरीद बिक्री कर सकतानी सन। ट्रेडिंग अकाउंट और डीमेट अकाउंट ओपन करे लायक हमनी सन का ब्रोकर के पास जाए के पड़ेला। अब डीमेट अकाउंट का ह, ई आगे हमनी सन समझल जाई। ब्रोकर का ऑफिस में जाके या ऑनलाइन ब्रोकर का वेबसाइट से ट्रेडिंग अकाउंट और डीमेट अकाउंट खोलल जाला। एक तरीका से देखी तो ब्रोकर ट्रेडिंग अकाउंट के माध्यम से हमनी सन के ऑनलाइन प्लेटफॉर्म प्रोवाइड करेला, जहां पर हमनी सन शेयर के खरीद बिक्री कर सकत बानी सन। ट्रेडिंग अकाउंट बैंक अकाउंट और डीमेट अकाउंट से लिंक रहेला। अब ट्रेडिंग अकाउंट से हमनी सन शेयर के खरीदे और बेचे लायक जौन ऑर्डर डाले निसन, उ ऑर्डर एक्सचेंज पर जाला, मतलब बीएससी और एनएससी पर जाला। उदाहरण के तौर पर अगर हमनी सन का कोनो कंपनी के शेयर खरीदे के बा, तो सबसे पहिले पैसा बैंक अकाउंट से ट्रेडिंग अकाउंट में ट्रांसफर कइल जाला। फिर ट्रेडिंग अकाउंट से ऑर्डर प्लेस करेम सन। ऑर्डर एग्जीक्यूट होला के बाद हमनी सन के शेयर मिल जाई और उ शेयर 1-2 दिन के एक्सचेंज प्रोसेस के बाद इलेक्ट्रॉनिक फॉर्म में डीमेट अकाउंट में स्टोर हो जाला। आई अब समझल जाओ कि डीमेट अकाउंट का होला। देखिए, हमनी सन पैसा कमानी सन तो पैसवा कहाँ रखेनी सन? बैंक अकाउंट में। वैसा ही जब शेयर खरीदाला तो शेयर कहाँ रखाई? तो वो रखाला डीमेट अकाउंट में। पुराने जमाना में, मतलब दादा बाबा के जमाना में, जब कोई शेयर खरीदत रहे तो एगो शेयर सर्टिफिकेट मिलत रहे, मतलब कि एगो कागज पर लिख के दियात रहे कि यही शेयर रउआ लेनी। और रखात कहाँ रहे? तो अपना अपना अलमीरा में संभाल के रखात रहे। लेकिन आजकल वो सिस्टम बदल गईल बा। आजकल रउआ शेयर खरीदत नहीं तो शेयर मिलता इलेक्ट्रॉनिक फॉर्म में मिलता। और रखात कहाँ बा? तो रखात है डीमेट अकाउंट में। शेयर मार्केट में निवेश करे लायक हमनी सन का कोनो ब्रोकर से ट्रेडिंग अकाउंट और डीमेट अकाउंट खुलवावे के पड़ेला। उदाहरण के तौर पर कुछ प्रमुख ब्रोकर के नाम बा: ग्रो, जेरोदा, एंजल वन, अपस्टॉक, एसबीआई सिक्योरिटीज। अब भाई समझल जाओ कि म्यूचुअल फंड में इन्वेस्ट कैसे कइल जाला। देखिए, म्यूचुअल फंड में इन्वेस्ट करे लायक कोनो ब्रोकर के पास गइला के जरूरत नहीं है और ना ही ट्रेडिंग अकाउंट और डीमेट अकाउंट खोलवाइला के जरूरत बा। म्यूचुअल फंड के केवाईसी ला कौन कौन डॉक्यूमेंट लागेला, ओकर वीडियो बनल बा, लिंक डिस्क्रिप्शन में बा या म्यूचुअल फंड सीरीज में बा। वहाँ से रउआ लोग चेक करके वो डॉक्यूमेंट रेडी कर ली और डॉक्यूमेंट रेडी कइला के बाद हर एक फंड हाउस के आपन आपन वेबसाइट बा। वहाँ से स्कीम सेलेक्ट करके डायरेक्ट रउआ फंड हाउस के वेबसाइट से म्यूचुअल फंड में निवेश कर सकत बानी। निवेश से जुड़ल या म्यूचुअल फंड खरीदे से जुड़ल अगर कोई भी समस्या होता तो रउआ कमेंट करके जरूर बताई। हम चाहे हमारा टीम के सदस्य रउआ से कांटेक्ट जरूर करी और वो समस्या के समाधान निकालल जाई। आज के वीडियो कैसा लागल है रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं और हाँ, लाइक, शेयर और सब्सक्राइब करते चलें। धन्यवाद।